हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, जय श्री कृष्णा, राधे राधे। हमरा यूट्यूब चैनल पे रउआ सबके स्वागत बा। रउआ सबके बीच में तीज पर एगो बहुत ही प्यारा भोलेनाथ जी के गीत लेके आयल बनी। ई गीत आप सब सुनी जा और कमेंट के माध्यम से हमके बताई जा कि ई भोलेनाथ जी के गीत आप सबके कैसन लागल। अगर हमार गीत आप सबके पसंद आवे तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करी जा। काशी के मालिक महादेव गौरा से आरज करे। काशी के मालिक महादेव गौरा से आरज करे। के करिहे तीजा के बारतिया के करे। घरे जाई पूजन हमार होई हानि। के करिहे तीजा के बारतिया के करे। घरे जाई पूजन हमार होई हानि। के करिहे नीरजल बारतिया तयप न साजना लाई पिया। के उमर लागी। के करिहे नीरजल बारतिया तयप न साजना लाई हमारा सुहाग लागी। हाथ जोड़ी बोलेली सोहागिनी सुनी। ए महादेव हाथ जोड़ी बोलेली सोहागिनी सुनी। ए महादेव हम करबो तीजा के बारतिया तयप न साजना लागी। हम करबो तीजा के बारतिया तयप न साजना लागी। सिंदूरा हमर रही गाय के गोबर मांगले बानी। आगा नाली पौले बानी। गाय के गोबर मांगले बानी। आगा नाली पौले बानी। चारों कोना बेदिया बनौले बानी। नी बिछौले बानी। चारों कोना बेदिया बनौले बानी। नी बिछौले बानी। जगमग चौका पुरौले बानी। जो ताजा रौले बानी। जगमग चौका पुरौले बानी। जो ताजा रौले बानी। आंगन में चौका पुरौले बानी। नी बिछौले बानी। बीच आंगन चौका पुरौले बानी। नी बिछौले बानी। ताही चौका बैठेले महादेव संग में गौरा रानी। ताही चौका बैठेले महादेव संग में गौरा रानी। शिवाजी के भांगिया चढ़ाई भी
गौरा जी के सेंदूर, शिवाजी के भांगा बेला पतिया, गौरा जी के सेंदूर, शिवाजी से मंगबो आशीर्वादवा, गौरा जी से सेंदूर, शिवाजी से मंगबो आशीर्वादवा, गौरा जी से सेंदूर, 7 जनमाए हावत रही जोड़ी, या बनल रखिह, 7 जनमाए हावत रही जोड़ी, या बनल रखिह। काशी के मालिक महादेव, गौरा से अरज करे, काशी के मालिक महादेव, गौरा से अरज करे, के करिहे तीजा के बरतिया, के करे घरे जाई पूजन हमार होई हानि, के करिहे तीजा के बरतिया, के करे घरे जाई पूजन हमार